ए मंजीता। हाँ माँ, बता के लाडू देगी? बेटी, लाडू खाओगी तो लाडू भी ल्या दूंगी, मैं न्यू कहूं थी एक कप चाय बना दे। माँ, तू मन्ने नू बता, तन्ने मैं नौकर लगा राखी हूँ के इस घर में? कदे चाय बना दे, कदे रोटी बना ले, कदे झाड़ू काढ ले, कदे पोछा मार ले। आए बेटी, बहू बेटी काम ए करण की होया करै हैं। माँ, किसने कही बहू बेटी काम करण की होगी? छोरी तो तेरे भी होगी, उसने भी यही शिक्षा दिया कर के काम करे सासरे में, उसने क्यों बैठाई राखै सै? बेटी, तन्ने के बेरा, वा करै है कि ना करै है, बिना करया कौन राखेगा? मेरी बेटी तो इतना काम करै है, अक सासू का मुंह दुखै है बड़ाई करत्या करत्या। मन्ने के बेरा, मन्ने के सपने आवे हैं, तेरी बेटी काम करे है कि ना, जिसी सुनी है उसी बता दी कि क्या ही काम के को हाथ लगावे ने, अच्छी शिक्षा दिया कर उसने किमे। तेरे आगे किसने बता दी फोन करके ना, अक मेरी बेटी काम ना करदी? ए न्यू बता। सुन मेरी बात, गलती तेरी कोना। आजकल का जमाना इसा रहा है कि बेटियां तो राखो बैठा के और बहुआं ने राखो काम में, पर आजकल की बहू इतनी सूधी कोना जो थारे काम करवाए तो काम कर ले। बेटी, मन्ने तो इसा लागे है, अक तन्ने बोलना ए बोलना सीख्या है, काम तेरे बस का सै ए कोन्या। न्यू कर, जाके तू सो जा, मन्ने चाय पीनी होगी तो मैं आपे बना के पी लूंगी। तेरी बात बड्डी कर दी, काम करना कोना मेरे बस का, तो आज पाछे मत कह्या कर मन्ने काम की। मंजीता, काम तो कहना पड़ेगा, और ल्याए क्यां खातर सै? इब ती तो न्यू कहती तेरे बस का काम कोनी, अरे इब तू काम की भी कहेगी माँ, फिर तो तू ही रहेगी इस घर में। ए रहवै तो गी तू भी, तू कित जागी? पर इसा के तू जमा सारी उम्र काम ना करेगी? हाँ, तो जै बे मैं काम बताऊं, जै बे तू न्यू कह दे मेरे बस का कोन्या, मतलब तन्ने उल्टा जरूर बोलना बेटी। बोलूंगी माँ, मेरी जीभ सै। ए, पहले सिर में दर्द हो रहा था, मन्ने न्यू बेरा होंदा ना, न्यू बोलेगी, तो मैं आपे बना के पी ल्यूं, जा कर। फिर आराम ते राजी खुशी बना ले, क्यों मेरे गैल 1 घंटा माथा मारे है? काम बताण ते तो मैं कोन्या हटूं। मैं तो ना करूं माँ। न्यू सोचा थी, अक चाह तो नाटगी, चाह पीवे ना गी, मेरे के कट रहे हैं, पीनी हो तो आप बना ली, दिमाग खराब राखे हैं कति करके ना। क्यां तै बड़बड़ावै माँ? भाई, उन्ने कहा के ना, सांप के मुंह में चकचुंदर आ रही बेटा, उन्ने खावा जी मर गया, छोड़ा जी मर गया। तो यो सांप कौन सा है और चकचुंदर कौन सा है? सारा सौदा बेटा मैं ही सूं इब तो। ओम शांति में तो, और के, ओम शांति में जा रही थी, उड़ा सिर में दर्द हो गया, मर पड़ के घर लिया, आके मखा ए माड़ी चाह बना दे मंजीता। बेटा न्यू कहेगा कि माँ भड़कावे है मन्ने, मैं भड़कांदी कोन्या। एक कप चाह की कही थी, 20 भाषण सुना के न अर बैठ गई, आपे बना के न पी। आपे बना के पी? के फायदा न्यू बता बहुआं का, एक तो न्यारी होके बैठ गई। तो फिर कह के काम करवा ले माँ, नू के बैट तोड़न खातर थोड़ा ना रही हो रहा है। अरे कही ए थी, और के सिर ना फोड़ दी बेटा, कहना ए हो है माणस का। कहना हो है, के बात है, घर में बड्डी सै, डांट मार के भी करवा ले काम तो। अर वा नहीं करेगी तो और कौन करेगा? उसके घर में तो होगा कोई करने। रोना तो इसे बात का भाई। माँ, किमे बात सै ना, वा बात बता दे खुल के। ये आधी अधूरी बात बतावा है। बात के प्रदीप, थाम तो तड़के चले जाओ बेटा, सांझ ना हो, रहना तो मन्ने है। एक काम भी इसा नी, अक बिना कहे आई तो न्यू है, अक सारे घर का हेद भेद आ रहा है, न्यू कोनी कि भाई सांझे तड़के आई है या। उसने न्यू कहेगी, वो कर लेंदा, और ना तो और बोला, बेबे पे लेके गई, तेरी बेटी ते तन्ने के सिखा राख्या? बता, इसने के बेरा मन्ने सिखा राख्या कि ना? इसके तो आए पाछा वा एक दो रात रही होगी, डटी भी ना है। तो वा डटो या ना डटो, उस तै के मतलब है इसने? वा आवे सै अर अपने चली जावे है। बेरा ना, छोरी अपना घर बसा रही है, उसके ऊपर तो खूब दांदा बरसा है। इनका के ठा के लेके जा रही है, हाथ का दिया लेके जा है। मेरे ते कह लो जो कुछ कहना हो। अच्छी बावली बात करे सै माँ, तेरे ते कह लो, के बात है? छुट्टी हो रही है उनकी? हो ए रही है भाई। नू छुट्टी होएड़ा कत्ते ही पार पड़ेगी माँ। न्यू ए तो बड्डी थी, बोलण नहीं दिया करदी। राजी खुशी न्यारी कर दी, मखा लोग तमाशा ना देखें। तो या कमी तेरे में ही रहेगी माँ। तो इनका उठदी बैठदी है, डंड के मारे ना, तो ये क्या भी कोनी बोल रहे, भज भज काम कर रहे। अरे जो तो तन्ने सर पर बिठा ली। मैं न्यू सोचूं, जो अगर गाम का तमाशा और देखा ना, म्हारा भी काल ने कोई न्यू ए देखेगा। बेटा बोले, एक चुप सौ आना रहा है, न्यू ए सोच लियो हूँ। तो माँ, ये तो आज नहीं तो तड़का होना है यो काम, देख लिए चाहे तू। और जो ईब मैं किमे कहूँगा, वो आगे तो फालतू बोलेगी, फिर मेरे पे पिटेगी। बेटा, तू ना कुछ भी कहिए, मन्ने कह ली जो कुछ कहनी थी। तो तन्ने कह ली तो फिर मेरा आगे बताने की बात रहेगी माँ। अरे तू आ गया, मेरा दिमाग खराब हो रहा था, मैं आपे आप बरड़ा रही थी, तू बूझण लाग गया, मुंह तै लिकड़ गई। यो अच्छा काम सै, आप भी सुना ले है, फिर मन्ने भी कह दे है कि मैं कहूँ तो मर गया, अर ना कहूँ तो मर गया। अरे भाई, मैं तो चुपे रह लिया करूंगी, काम भी आपे कर लिया करूंगी। थाम ठीक रह जाओ बस। बा, हम तो ठीक सां माँ, वा ठीक नहीं है ना तो मन्ने बता दे, मैं ये पकड़ के खींच दूंगा। तू भी काढ़ ले भाई अपने मन की, देखां तेरी मान ले तो। माँ, फिर तन्ने बेरा है, मेरा समझाण का तरीका दूसरा सै। वा फालतू बोली अर पंचर मन्ने फिर धरी उसके। हाथ ना ठाइए भाई, और समझाण के तरीके भतेरे हो हैं। माँ, और तरीके तन्ने आजमा लिए नी, कोनी समझदी नी वा, तो ये मन्ने मेरे तरीके तै कर लेण दे। अरे मेरे में अर तेरे में फर्क सै। तो वही तो मैं कहूँ हूँ, तेरे में अर मेरे में फर्क सै। तू जिस हिसाब तै चलाणा चाहो है, नू कोनी चालैगी। मन्ने ही समझाणी पड़ेगी वा, अर सै कित वा? भीतर लोट रही होगी। अच्छा, महारानी बेड तोड़न लाग रही है के? आड़ै छणछणा के नै गई थी, मखा मैं तो आपे बना के पी लूंगी बेटी। सही हो गया, वा भीतर आराम फरमावै है, तू अपणा चाह बना, पी, अर फिर कपड़े के लत्ते का लाग जे, कोई कासणां का लाग जे, उसका काम तो तू करके दे दे है। भाई, मन्ने तो पड़्या काम कती नहीं सुहांदा बेटा, अर सारी हाण क्यूकर माथा मारूं। ठीक सै तो माँ, मैं समझाऊं उसने, इसी उसकी छुट्टी कोनी हो रही। जा तू भी काढ़ ले अपने मन की, देखूंगी मानेगी कि ना मानेगी। मैं इनको, वा तो गुडली है चालैगी माँ। थारे बरगे भतेरे देखे हैं ये। दिमाग खराब करके धर राख्या था। थोड़ी देर फोन चला के शांति मिली है इब। अच्छा, मिल गई के शांति तन्ने? आहो, कति बढ़िया आली। क्यों इस बेड ने छोड़ दिया कर, यो भी बेचारा तंग आ लिया होगा तेरे तै। शर्म तो कोनी आंदी होगी, इसे पर पसारा मारी पड़ी रह तू। के करूँ और, तम बता दो, किसकै जाके लामणी कर आऊँ? मजदूरी करवाण लाग जाओ मेरे धोरै। हाँ देख, ढेर लाग रहा उड़ै कासणां का। मांज ले उन्नै, आप तो धुजेंगे वे। क्यों, नौकर ल्या के छोड़ राखे हो तुमने इस घर में? बहू आ रही हूँ। अच्छा, इब लिंग जद नू कहती लामणी कर आऊँ औरां कै, जद अरे। मैं न्यू कहूँ सूं, जै ना थारी नीत सै नै, तो मेरे पे मजदूरी करवा के खा ल्यो। अरे रहण दे नै, तू पटकैगी छाह नै, घर आला तो नुए पड़्या रह है, बाहर जाके या करेगी थोथी। ना, घर आला तेरा बाबू स्वर्ग में जाए, उड़ान की कर जा। फालतू के हतर बोल रहा है? एक तो है ना, करेगा काम, हैं? हाथ लगाने की जरूरत ना सै। मैं लात भी लाऊंगा। बोल के बता लो जो किमे बताना सै। तो बोल के तू कोनी बतांदी, हैं? बाबू, अर माँ, अर कोई बेबे। तेरा क्या मतलब सै फिर? मैं इनको हड़ ये दिखा है। या चप्पल मेरी है, इन्हें उल्टी धर दे, रपिया कोनी लाग रहा तेरा। तेरा या चप्पल लागेगी, अरे इबकै जुबान में तो ये शब्द काढ़े है तो। तम इबकै मार के दिखाइयो तो। तू नू दोबारा पिटना चाहवे के? हैं? घणी सेवा करवाने का शौक है थारी माँ ने। कितना अनाथ आश्रम में छोड़ा, मेरे के लिख राखी के है? तो और आदमी दूर कर ले। ना, और कौन करेगा? कौन करेगा? क्यों फिर वो बड्डी न्यारी क्यूकर कर दी, मन्ने क्यों ना करते? करवाऊंगे न्यारा। होऊंगी मैं तो। मैं गाल में बिठा दूंगा, कदे घणी स्याणी बनती हो। मैं तो घणी माँ के मेर में टूटे हो जाओगा साथ, छोड़ो मन्ने म्हारे घर ने। ले, चल लिकड़, ठा तेरा बैग करता है। ऐसे। मैं क्यों जाऊं घर ती? घर ती जाओ तेरी माँ। अरे तू मुंह कोन बंद, रुक जा। मार ना दिए, बता दी है। बोलिए, कौन जाएगा? तेरी माँ। मैं इनको माँ इसकी या जुबान बंद करवा दे। या क्या जुबान बंद करवाओगे? शक आ गई तो इस गल क्या है? तो लिकड़, लिकड़, लिकड़। मैंने न्यू कही थी, हैं? समझा दिया। यू है तरीका तेरा समझाण का? माँ, थोड़ी घाट समझाई है, कसर रह रही है वे समझाने की। न्यू कर, तू बाहर चल। मैं बाहर चलूं? चल। परा रो ले तो। अरे, तेरे घरूं दो चार और है। बेटी। ना हो ले। और ये बेटी। बोल ना बेटी। ले जा इसने उरा ती। तू मन्ने डंड कर दे ना माँ। इन्हें बनाऊं मैं भी आ रहा है। चल, मैं मार लो, नहीं करे। समझ गया? तू इबकै बोलिए फालतू। तन्ने बोलूंगी। बोलिए, बोल। मैं मारूंगी। मैं मारूं तेरा। चल। तेरे कारण तो पिटण लाग रहे हो, ये भाई है बचाण खातर या। कोनी होगे चुप है। आदमी बोलना ना जी, बोल्या नहीं करते। न्यू नहीं बेरा आदमी कितने मार दिया करे। रही होगी तू दाब में, मैं कोन रहूं इतनी दाब में। जै बनी होगी ना मार, फेर मारेगा आदमी, चुप रहा कर। इतने लाड़ ज्यादा पाली थी मेरे बाबू ने, ले जब दे ही तोड़ के धर दे है। हम तो ठीक सै बेटी, थाम भी ठीक सो? हाँ वे, गर्मी तो होवे है बेटी, अपना भीतर राख्या कर बालकां ने भी। गर्मी का तो आड़ै भी नहीं तोड़ हो रहा है। हाँ ना, मैं ठीक सूं, सत्संग में तो जाया करूँ बेटी मैं। हाँ ना, सारे ठीक ठाक सैं कती। तू बता, तू कद आओगी? ए, इब तो तन्ने कती आणा ए छोड़ दिया। मेरे दिन, मेरे दिन माँ आवे है, फेर नू बता, मेरे मरे पाछे कौन बुलाओगा बेटी? भाइयां का तो तन्ने बेरा है, अक जिब जी करेगा जिब बुलावांगे, इतना माँ बेटी इतना आ ज्या करें हैं। इब छुट्टी पड़ रही थी, छुट्टी खत्म हो जाएंगी जिब आवेगी। ए, आज तो तेरे भाई ने मारे, तेरी भाभी के मारे। हाँ, बता दे, मन्ने सारे सुणन लाग रही सै। तू तो मरवाण आली सै अर वा तेरा फैसला करवाण आली सै। कौन करवावेगा फैसला? और तेरे तो मेरा फोन किसने दिया है? फोन भी मेरा ही पावै तन्ने बात करण ने। हाँ, ये दिया तो प्रदीप ने था तेरे ते बेटी, के म्हारा इतना भी हक कोनी अक हम बात भी कर ल्यां? कोनी था हक। जब तू बहू ने बेटे धोरै पिटवावै है, जब तू हक की जा है, माँ का यो हक बणे है के? वो बडली ने न्यूए पिटवाती होगी, सही न्यारी हो रही है वा तेरे ती। जो तू कहेगी वा ए साची है। तन्ने के बेरा उसकी मेरी के बात थी के ना थी, मन्ने राजी खुशी करी है। तू के चाहवै, न्यू बता दे। मैं न्यू चाहूँ हूँ, जुकर तन्ने वा बड्डी न्यारी कर दी ने, न्यूए मन्ने फूक दे, छोड़ दे मेरा पैंडा, बस लेण दे हमने धणी बीरन क्यूकर ए। वा तो मन्ने के बेरा क्यूकर न्यारी करी थी, उस बात का तो मन्ने बेरा, चाहूँ ना, मैं तन्ने न्यारी कोन्या करूँ, तू कितना ही आंगा ला ले। क्यों? मन्ने न्यारी क्यों ना करे? मेरी गैल के तू अमर पट्टा लिखवा के आ रही सै? ए, एक तो रह ल्यो। क्यों रह ल्यूं? वा राखी हो तन्ने इसी राखण आली थी तो। और एक आदमी में कमी ना होया करे, कमी तेरे में थी। जब वा न्यारी हो रही है, इब तो मन्ने बेरा लाग रहा है अच्छी ढाल। जब तो भुड़का ली, बेटी, वा ए खराब सै, मैं तो बहुत अच्छी थी। बेरा पाट गया मन्ने तू जिसी अच्छी सै। इतनी कस कस के ना बोलै, मैं फेर भी समझाऊं तन्ने। कस की ना बोले, रोज बेटां ने सिखा के हाड़ तुड़वा दे है। बाप मेरे भी सै, जे चली गई ने तो उल्टी भी ना घालेगा, कहते तू घणी स्याणी बनती हो। एक बात सुन ले मंजीता, कान खोल के ना, बेटां ने जिस दिन सिखाऊंगी ना, आड़े टोह ही नहीं पावेगी। वो तो ना, तन्ने बेरा है, चुगटियां में ठा देगा। अच्छा, वो तो मैं काढ ल्याई धक्के मार के। आज तन्ने सिखाया भी कोनी, भीतर मेरा हाड़ तुड़वा दिया, इब अपनी बेटी ती बताण लाग रही है। Our new कहे, मैंने के सिखाए सै? इब सिखाण की भी कसर रह रही है, और सिखा ले, दांग पिटवा दे, मरवा दे मन्ने, मरूं कोन्या मैं। लागण ना पाया तेरे। लागण ना पाया तेरे। अर मैं चाहती भी कोन्या अक तेरे मारै। तू तो दाऊ चाहवे सै। तेरे सोचे ते के हो है? मेरी सोच कोना या, तन्ने सोच बणा राखी सै मेरी। बेटी, तेरी घटिया सोच सै, मैं फेर भी कहूँ, तन्ने अकल ए नी है। घटिया सै के बढ़िया, वा तो मेरी सोच का मन्ने बेरा, पर तू मन्ने न्यारी क्यों ना करती? के लोभ सै तन्ने मेरे ती? और चाहे ना हो, तू जितनी न्यू कहेगी ना मन्ने न्यारी कर दे, मैं तन्ने न्यारी नहीं करूँ। म्हारे घर में लड़ाई माँ तेरे कारण है बस। ना हम धणी बीर आराम ती बस ल्यां, बस लेण दे हमने। चली जा किते अनाथ आश्रम में जाके पड़ जा। ना तो मैं अनाथ आश्रम में जाऊं और ना मैं तन्ने न्यारी करूं। हाँ, न्यू तो मन्ने बेरा है, मेरे छाती पे मूंग तोड़ेगी। तेरा छोरा तेरे काबू का है, वो बड्डा काबू का ना था, जब वा लेके न्यारी होगी। कुछ तो शर्म कर ले। तो शर्म कर ले। इतने दिन होए तन्ने आई ने, कुछ तो शर्मा ले। क्यों शर्मा लूं? सारी शर्म मेरे ही पल्ले बांधी, तू ना शर्माइए कती भी। मंजीता, आराम तै बोल ले, देखे बाहर म्हारी बहुत इज्जत सै, मैं सब नै न्यू कहूँ, मेरे तो गऊ सै बहू। फिर इज्जत सै तो बड्डी न्यारी होई, उस्से दिन खिंड गई थी तेरी, आज के न्यारी खिंडेगी? सुन लेण दे, कोई सुणे है उसने। न्यारे हो के गाम बड्डे हो रहे हैं। तो सुणाने खातर कहूँ हूँ, तो हमने भी कर दे न्यारा। और रुक्के मार, छात पर चढ़ के मार ले रुक्के। मार लूंगी तो, ना मानेगी तो। अर इब के मारण दे तेरे बेटे ने। बेटा ही बाहर जा रहा है, ना तेरे ये बोल सुन ले ना, तो बेरा नी के कर दे। हाँ, तू करवा के मानेगी, नू बिना के तू डटे है, बता दे री बात, ये बिगाड़ लेगा, मेरा के बिगाड़ेगा? फोन म्हारा अर हाथ में तै खोस लिया, म्हारा इतना भी कोन्या अक मैं अपनी बेटी तै बात कर ल्यूं। सारी राख खिंडा जा सै, आग धर की तो के ले जा सै। सुन, तेरा यो काम हो गया हो ना, तो दो कप चा के बना ले। तमने और किमे काम भी सै, दो कप चा के बना ले। ये थोड़ी बार पहली तो चा बनाई थी। अरे थोड़ी बार पहला कोई बनाई थी, 2.5 घंटे हो गए उन बातां ने। 2.5 घंटे हो गए? आधा घंटा भी कोनी होया। चाह पी के काम कोनी करके आया मैं? मन्ने बेरा है कितना टाइम होया, कितना नहीं होया है। इस्से रगड़ा तै डरदी तो न्यारी होई थी मैं, और वो ए रगड़ा फेर रह गया है। थारी माँ तै पैंडा छुटा तो इब थम भी मिनट मिनट में चा। माँ का तो है ना, उए नाम लेण लाग रही है, थारी ये नीत कोन रहंदी काम करण की। देख्या, माँ का नाम लेंदी है तो तेल बरगे छिड़के लागे सै। एक बात बता, तम ही बार बार में कहा करदे, तेरी गलती सै, तेरी गलती सै। इब नू बता दे, उस टाइम पर तो मैं गलत थी, इब वा छोटली भी गलत सै के? रोज कुत्तक बाजे सै उनका घर में। वो उनका काम है, वे आप सुलट लेंगे। अर मन्ने बेरा है, थारे न्यारे होण के लक्षण के हैं। काम तै जी चुराओ तम ही। काम तै जी चुराऊं सूं, वा भी काम तै जी चुराओ के? मेरे तै नू कह दिया करदे, आ काम करण की नीत कोनी, वा तो घणाए काम करे सै, उसने सुख तै टूक कोनी खाण दे एक दिन भी। अगर जै इसा काम करे ना, ये रोज के कुत्ते खाड़े कोनी हो रहे। ठीक है? थारी माँ कोनी खाण देंदी सुख तै टूक उसने। तमने बस एक मेरी माँ ए माँ दिखे है के? के कहा तमने वा इसा? और बाहर का तो कोई कोनी आंदा कहण खातर। तेरी माँ कोनी खाण देंदी सुख तै टूक तो, वा तो सुख तै टूक खा ले दाऊं सुथरी ढाल। नरा धंधा पिट्टे सै, अर एक बात बताऊं, दूसरा कोए कोनी आवे कहण खातर, अर ना किसे की सुणां नै। थारी माँ कोन जीण देंदी, ना तो मैं जीण दी इसनै ढंग तै, अर ना उस छोटणी के पग्गे लागण देंदी। वा तो न्यू सोचै है, सारी लिकड़ जा आड़े तै, मैं रहूं एकली छेकली। वा किमे कोन चाहंदी, मन्नै के बेरा कोनी के कौण किसा, कौण किसा नहीं, सारी जाणू हूँ मैं। तमने सारा बेरा है, थारी माँ का कोनी बेरा, और तो सबका बेरा पाड़ ल्यो। बेरा जदे कहण लाग रह्या हूँ। बेरा किम्मे भी कोनी, बेरा पाटेगा ना तो ये इतनी जबान कोनी आवे। थोड़े दिन डट जे, बता दूंगा कौण कितना के काम करे है, किसकी गलती सै, तमने सारयां नै बेरा पट जेगा, ठीक है? सारे रोओगे तामी। पट रहा हमने तो बेरा, इस तै फालतू और के पटाएगा? इस कलह में तै टेम सर काढ लेंगे थमने, जिद बात आवे थमने घणी। रहण दे डाकण, मन्नै बेरा है किसे कलह में तै काढ के ल्याई है तू। एक बेटा नै माँ तै दूर करके कितने के भले भर ल्योगे तामी? ओ माँ का सपोर्टर, दो टूक खा ले, वो टूक मैं दूंगी, थारी माँ कोन देवे थमने। मेरी बात सुण ले, ये कह कह तो करे ना, चाह की घोटड़ी प्याणी हो तो प्या दे, अर नी मैं तो है ना यो चाल्या। और काम भी के सै थमने? काम मैं करां सां। ए मंजीता, कित जा बेटी? माँ, तन्ने तो चाहे कित ए जाऊं, राह में टोकणी ए टोकणी। कित जा थी फेर, बता तो दे। बाजार में जाऊं थी, और जाऊं कित गी, इस घर में ती धक्का खाणे। एकली जागी बाजार में? क्यों? और दूसरों ने गैल की ना लेके जा, एकली ए जांगी। प्रदीप आ जाएगा, उसने ले जाइए। एकली जाया करै बहू बेटी। क्यों ले जाऊं? प्रदीप मेरे ऊपर डीसी लाग रहा है जो उसने ले जाऊं मैं? ये तेरा आदमी सै, न्यू कह डीसी लाग रहा है। फिर आदमी सै तो के सिर पे चढ़ेगा? बाजार में जाणा है, एकली चली जाऊंगी, कर लेगा अपना काम है। इस बैग नै तो तार ले, अर इन्नै चाकी धोरै धर आ, मैं पीस ल्यूंगी, अर प्रदीप आए पाछे चली जाइए बेटी। रहण दे माँ, दोनों माँ बेटा इतना सूधा ना हो। ले हर जब उधर हाड़ तुड़वा दे है, अर उसने बाजार में गैल ले ली हांडूं मैं। संस्कारी बहू बेटी एकली नहीं जाया करदी, प्रदीप आ जाएगा और उसने लेकर चली जाइए गेल्यां। माँ, के संस्कार? संस्कार तो तमने तार के धर राखे सै। और रही प्रदीप की बात, के प्रदीप प्रदीप लगा रही है तू? मैं ना लेके जाऊं गैल। तू मन्ने पिटवावै जब को देखे नै, वो मेरा आदमी सै। आज तेरै नू याद आई है कि वो मेरा आदमी सै। ए मान जा, तू फेर पिटण के काम करे है, एकली बाजार में जागी, तन्नै आंदे फेर ठाठा पटकेगा। अच्छा माँ, थारा माँ बेटा का राज रहेगा कि तम ल्योगे और रोज मेरा मार द्योगे? मैं तो सुन के सै? मन्ने पूछा के सै? फिर के गलत कहूँ सूं? मारया ना थप्पड़ है, अरे दीवार में चिप जाएगी। थारी ए चालेगी, ल्योगे अर मार द्योगे। और किसकी चालेगी? जाऊंगी मैं तो बाजार में। किसके घर में है तू? घर मेरा भी है, ब्याही आई थी, भाज के कोना बड़ री। तेरा घर कौन सा है? यो सै। मेरे गेल्या तेरा घर सै, समझ में आ गई? तेरा घर सै। रहण दो, तुम तो मेरी घणी इज्जत करो हो, जो इज्जत करवाण के लायक सो। मैं कहूँ, मैं आज की माँ की भी नहीं सुनूंगा और चप्पले चप्पले तन्ने लाल बना दूंगा। अरे बाजार में जा, तू इसके गेल्यां चल्या जा। क्या है तेरे, चला जा इसके गेल्यां? मैं तो ना लेके जाऊं। अरे मैं जाऊं क्यों नहीं? जाऊंगी मैं तो एकली रे। मैं चालूं बेटी गेल्यां। तू, मैं कहूं घरां। क्यों चाले माँ, जाऊंगी मैं तो। खुराक मांग रहे हैं। देखो, कई दिन हो लिया ही तमने मारण की कहती कहती, आज हाथ मत लगा दियो। ले, तू बोल। बोली बे। ए भाई, मेरा तो थारी आदत खराब हो रही है, मेरी क्या आदत खराब है? बोलिए फालतू। मैं बाजार में जाऊंगी, दूर हो लो। मैं तेरा भेज दूंगा कट्ठी मार्केट में, करवाऊं शॉपिंग है। अरे। के लेने जाओगी? रखे हैं। के लेने जाओगी? शॉपिंग है। के भूल के आ रही है बाजार में? मेरे बाप के घर तै रुपये लेके आई हूँ, थारा किमे ले कोनी रही मैं। तेरा बाप ने नू कह दे, आड़े गाल में खुलवा देगा मार्केट मेरे। क्यों खुलवा देगा? बाजार में जाऊंगी। दूर रहिए। मैं इनको तो इसे दूर दूर के चक्कर में पांच सात खा लेगी और किमे कोनी। बेटी चुप हो जा। ए मंजीता, हाथ जोड़ूं तेरे आगे, चुप हो जा बेटी। तो फिर माँ आराम से जाऊं थी। अरे मैं कोन्या रोला की लागू। देख। बैठा और भीतर हो जा। यू मन्ने कट्टा मेरे सर पर धरवा दे, मन्ने चून पीसणा, बिजली भाज जाएगी फिर। अच्छा, तू इन्हें दुआ ले सामान। माँ तो पीसणा करेगी। मेरे लिए फिर गेट क्या होगी चाची? मेरे लिए किमे करूं? शॉपिंग करे दी अंडे की, करूंगी, गोलगप्पे जाऊंगी। चाची, मैंने ठीक करवा लिया, अपनी तै पीसूंगी। जाऊंगी बाजार में तो। माँ, इसने चुप चुपाली ने भीतर ले जा। चल बेटी। क्यों जाऊं? माँ, मैं आराम से जाऊं थी रे, तू बाट नू देखा थी, कोडानी और कोडानी मन पिटवावे। तेरे डर को लगदा नहीं? कोन लगदा, जाऊंगी। फिर पाछे का डर है? डरण ने के तू शेर से, खा जागा मने, और क्यों घणा पाट पटावे, डरती ना हूँ मैं तेरे ती। जिस हिसाब तै आगे आई है ना, उसी हिसाब तै पाछा हो ले। नहीं, एक मुक्का में परन जागी पड़ेगी। मेरा बैग दे दो, बाजार में जाऊंगी मैं तो। मेरा बैग, और ले तू। न्यू कर बेटी, ये फोन पै नी मंगा करके, घर आ जा कर चीज, वो मंगवा ले तने। क्यों मंगवा लूं माँ? इब बाजार में काम है तो मैं जाऊं भी कोनी। कोन जाना? क्यों कोन जाना? जाऊंगी। जब मैं नाट गया नी, कोनी जाना तो कोन जाना। तम तो के बेरा तड़के क्या नाटोगे कि सारी थारी ए चालेगी। हाँ, सारी म्हारी ए चालेगी। चालेगी तो चला लियो, मैं तो जाऊंगी। तू जा। मेरा बैग दे दो। अरे दे दूंगा बैग में। के है? मैंने को वो हाथ ना लगा दिया मेरे। ले लगा दिया। ले। जान। और बोल। तू कोनी मानता? बाजार पे ना जाऊं, मैं तो म्हारे घर में जाऊंगी। ये पर धर दूंगा मैं। चली जा, जा। यो बढ़िया रास्ता। जाऊंगी सारा। के करवाओगी तू? देख लिए भाई पे। आ जा, लगा। मंजीता, उरे नै आ जा बेटी। बाबू। मंजीता, के बात बेटी, रोवे क्यां तै, के बात हुई? बाबू, इतनी बाहर हो रही थी ने कि तब मार के फेंक आवे, के जरूरी है ब्याह करना? बेटी, पहले तू आराम से बैठ, ऊपर ना होकर, पाँव ऊपर करके बैठ। और मन्ने बात बता, किसी ने किमे कह दी के? बैठ रही हूँ बाबू, रोज तो माँ बेटा मिलके मेरा हाड्डा ने तोड़ दे, और तू नू कह आराम ती बैठ, तू तो कदे मरीज का बेरा भी कोन ले फोन करके। बेटी, तने किसने कही है तेरे ती, मरीज का बेरा ना लेंता? रहण दे बाबू, कद सी फोन करे है, बता दे ने। तो मैं फोन करके बूझ लिया करूँ। लिया करूँ। बता, किसी बात करे? हाँ, उनने धोरे करे है, गलती भी मैं करी, मैं तेरे ते क्यों बतावेगा? तेरे धोरे दो तीन बार फोन मिला के देखा बेटी, तेरा बंद आवा था, फिर मैंने प्रदीप धोरे मिलाया, प्रदीप ने कही सत्यम ठीक सै। फिर मैं बात कराने की कहूँ था, मगर मंजीता तै बात करा, फिर प्रदीप ने बोल्या कि मैं तो बाहर ना आ रहा हूँ बाबू। बेटी, वो तो बताओ तो सब किमे ठीक सै, तू आज आन धमकी बता रोंती आई है, के बात सही सी, किसने बाबू, उनकी ओर तै तो सब किमे ठीक सै, आड़े तो रोज मेरा टूटे है, मन्ने बेरा के ठीक सै के ना है। मंजीता, ठीक है? के हो गया? न्यू क्यों करया? बेटी, फिर मैं रोण की के बात है? तू तो स्याणी सै, समझदार सै, हो जाया अगर कोई बाबू, समझदार सूं के रोज पिट लूं मैं? बाबू, या कोई बात हुई? छोरी गले हर तोड़ के न कर दे, हो रहन चल दी तीसरे दिन। तू आड़ै आ गई ना बेटी, इब तो रो मत ना कम तै कम, मेरे आगे तो तू कम तै कम रो मत ना, मैं अपने आप देख लूंगा, सारा काम संभाल लूंगा। बाबू। जीऊं सूं इबे मैं, मरया ना हूँ। बात इसी है, मेरे घर का ना सै ना, मेरी सासू करवा रही है, जब वा न्यारी होगी तो जाऊंगी ना, मैं कोन जाऊं। कोई बात ना, तेरी सासू का भी समाधान कर दूंगा, मेरे धोरे सारे ताळां की ताळी है। बस तू एक है ना, ये थोबड़े ने सुधार ले मेरी बेटी, तू नू टसके जागी ना। अच्छा, मेरा सही रोवा है बाबू, या इसका देख बेचारे का क्यूकर लील गेर रखे हैं मार मार। ये तो मेरी बेटी कड़े गेर रखे हैं, देखा। ये देखिए, गुट्ठा भी फोड़ रखा है, यो देख निशान क्यूकर पड़ रहे इसका। तो बेटी, एक बात बताऊं, मैं अपने आप देख लूंगा, मैं उन दोनों ने मैं अपने आप कस दूंगा उनकी चूड़ी। कती चिंता ना कर। बाबू, मैं तो नू कहूँ, मैं लायो मैं दे दे, उनकी आपे बेरा पट जाएगा। बेटी डट जाए, इतने मैं बैठा हूँ ना। आज तो मेरी किमे गलती भी ना थी, मैं बाजार में तो जाऊँ थी, इसे बात पे मारी मेरे। तू कोई बात ना, तू आड़े रह मेरे धोरे, ठीक बता, काम तो उनका करे और किसका जावेगी फिर? बेटी, अरे ये इतनी बड़ी बड़ी बात इसके आगे क्यों कहने लग रही है? महिला आयो, जिस घर में कोई मर्द माणस ना हो ना, वे लिया रे पुलिस चौकी आए थाने। इबे मैं जिंदा हूँ ना, मैं बैठा हूँ, मैं अपने आप देख लूंगा ये। हाँ बाबू, छोरी मरवाने ना कोनी। तड़के करके फैसला, फेर नू कह दिए, जा बेटी, कोई बात नहीं, परसों फेर पीट देगा, फेर आके बैठ जाऊंगी। बेटी, आज तै पहले मैं उड़ै कदे गया हूँ, जब मैंने कह दी ना मैं जीऊं सूं इबे, अर बनवारी एक लाए सौ पे भारी है। बाबू, इब ती तो मन्ने तेरे आगे बताई कोनी कि कदे भी ना बताऊंगी बात। तन्ने आज बता दी। हाँ। इब आगे मेरा काम सै, ये थोबड़े ने संभाल ले, समझ गई? नहीं तो एक मैं और धरूंगा तेरे, बावली बेटी नू रोया करे। या और कसर पूरी कर ले बाबू, तू भी मार ले इब मेरे। ए मेरी बेटी, मैंने तेरे आज ती कदे चार आंगली कोनी लाई, हैं? जब बे तो दुख आवे है कि मेरे बाप ने मेरे कद्दे कोनी मारे और वे रोज पीट दे हैं मने। अरे बाबू, तू एक बात बता, हाँ, अगर वा इसी अच्छी होती तो मेरी बड्डी जेठानी है, वा क्यों न्यारी हो रही है उसती? ए बेटी, देख, घर घर की कहाणी सै, मन्ने नहीं बेरा, मैं जाणू तन्ने अर मैं जाणू तेरे कुणबे ने बस। ये मन्ने तेरी दुरानियां का, जेठानियां का तो बाबू, वा सागी जेठानी है, कुणबे में है, घर में है वा। बेटी, मन्ने तेरे घर आले तै प्रदीप बाबू, तन्ने बेरा कोनी इसकी क्यूकर तर तर जबान चाले इसकी सासू की, काम की ना है वा। कोई बात ना बेटी, मैं अपने आप देख लूंगा। जब कह दी किसी के ऊपर भरोसा रखा करो, ठीक सै? संभाल ले पर बाबू तू ये। मैं आप संभाल लूंगा बेटी। जाणो और आपका बेटा जाणे। छोरी तो जमा मरवा दी आपने। डट जा तू, इसने भीतर ले जा और मत ना इसके काना में लपोसे लावे तू मेरी बेटी। ताते तवे के ऊपर तेल के छींटे नहीं मारा करते। बाबू, के या गलत कह है, फिर कहा तो सही है, इब तन्ने गलत लागे तो हम के करा? बेटी, एक बात बताऊं, जनानी जात का दिमाग इसा होया करे, कोई किमे कह दे, एकदम ताती हो जाएंगे, एकदम मुंह में तै किमे काढ देंगे, गाल दे देंगे। अब मर्द माणस सां, मन्ने बेरा सै, दुनियादारी देखी है। उनती बढ़िया तो किसे भिखारी का ब्याह देवे, भीख मांग के खा लूं मैं। अच्छा, इससे बढ़िया तो मन्ने गाल दे ले। किसी बात में आ रही मेरी बेटी, तू एकली है, लाडली कोडली है। तड़के के तो समाधान कर दिए बाबू, और ना तो देख लिए तू भी। ए बुआ कर दूंगा, जा चिंता ना कर। हाँ, बेटी ती बुआ और बना ले तू मने। ए, तू जा, बता ले, खामखा टेंशन ले रही है। छोटी छोटी बातां के ऊपर बता, नोटिस हुए बाहर करे के, मैं आप देख लूंगा। अरे, हाँ वाह। कित जा रहा था भाई? कित जाण दा बारी सै, उरे था माँ। मैं बताऊंगी जाण का तो, बेटा उस बहू ने लिया। हद होगी माँ, ठीक सै जा री है, कलेश खत्म हो रहा घर में तै। तू ही उसका हेज टपकाण लाग गी। न्यूए ब्याह था, ब्याहणे की टाल कर दी, जब न्यूए सूम सपट चाहिए थी तो मन्ने घर में। तो मन्ने के न्यू बेरा था माँ, इसी खुरपाड़ी क्या होगी? भाई हो जा करे, बालक सै, आ जाएगी उन्हें सह सह जा कल, ल्याणी तो पड़ेगी बेटा। ना माँ, अपनी तो हिम्मत कोनी ल्याण की। क्यों? अर ना मैं चाहंदा कि वा आवे उल्टी। क्यों भाई, क्यों नहीं चाहंदा? अरे सुन, इतनी ए तो जरूरत सै ना, तो आप गई थी अर आपे आ जाएगी, मैं लेण कोन जाऊं। बेटा, लुगाई के दो ही ठिकाणे हो हैं, पीर या सासरा। तो या बात लुगाई ने सोचनी चाहिए नी माँ। इतनी अकल तो कोनी बा उसमें। तू न्यू सोच ले, मेरे में भी बालक बुद्धि सै, मैं तो कोन जाऊं लेण। दोनों एक सरे होए थे के काम चाले प्रदीप, एक ने तो न्योणा पड़ेगा। तो एक कितनी बार न्योवैगा माँ, न्यू बता। हर बात पर इसका तो यो है, मार के दिखा, हाथ लगा के दिखा, कोनी करदे काम। बेटा, उसके भी भाभी आ रही है, ब्याहे ते आए पाछे छोरी ना बोझ लागण लाग जा करे, अर अपना घर ए भला हो है, उसने लिया जाके ना तो छोरे मान जा मेरी बात। माँ, मान रहा सूं, ठीक सै, आच्छी भली रांद कट रही है, क्यों खामखा एक के बात की रट लगा ली तन्ने? अरे भाई, मैं तो कान का हाथ लाऊं हूँ, मैं तो इब उसने काम की नहीं बताऊं बेटा, ना थारे बीच में बोलूं, ठीक? तू ली आ उसने वैसे। म्हारे बीच में बोलने वाली बात कित तै आएगी माँ? एक बात बता, जो बात गलत होगी उस खातर तो बोल्या जाओगा। इब गलत ने भी न्यूए सुनी जाओगे, तू काम करेगी और वा बैठी रहेगी, उसे की चाली फिर तो इस घर में। वा उनका बहू आ रही, वा तो गदड़ गदड़ काम करे सै, वा तो को बिठा के कोन राखदे उसने, के बात है? उनकी छोरी घणी वा है। अरे, हो तो बहू बेटी काम करण की ए हैं, पर करया के जा, एक बालक इतना अड़कण हो जा, तो उसका के करया जा फिर? प्यार ते मनाणा पड़या करे इसा बालक, जो जिद पकड़ ले कती। एक आधी बार की खटाया करे माँ, रोज रोज की कलह सै ना, या घर माला बात करवाया करे बड्डी। अरे वा घरां चली गई तो ठीक सै, दो सुकून के पल मिल रहे हैं, इन्हें जी लो आराम ते। ना भाई, न्यू कोनी काम चाले बेटा। तो और कुकर काम चालेगा माँ? के चाहवै इब तू? मैं उनका घरां जाऊं, उनका आगा हाथ पैर जोड़ूं, अर वे मन्ने सत्तर सुनावेंगे, अर फिर मैं उसने लेके आऊं, अर फिर आंदी है, फिर वा आपका रंग ढंग दिखावेगी। तू न्यू चाहवै है, भाभी आ रही है उसके भी। जिब न्यू बताओ, आड़ै बेबे तो सांसरा सै, जिब म्हारी बहू न्यू कह सके हैं, अक तेरी बेटी न्यू, तेरी बेटी न्यू, तो छाती पर रहे तो वा भी इसी है। तो एक बात उसकी बता। भाभी के कहेगी? भाई तो उसके भी सै, भाभी उसके भी सै, बाबू उसके भी सै। जद उनने ही नहीं दिखेगी, तो अपन के घणी देखण की वो तो न्यू सोचेंगे, अक मारपीट कर नै काढ दी, उन अपनी बेटी का कसूर दिख जाएगा। कहण की बात सै माँ, कसूर दिख जाएगा। जो सही आदमी होगा ना, वो कसूर भी देखेगा और सही गलत में, सही गलत का फैसला भी लेगा। भाई, कोई कोई माणस करया करे इतने बढ़िया फैसले तो, ना तो बेटी की सबने मेर आवै। बेटी जुकर झूठी कह देगी तो झूठी भी साची, और सासरिये तो साची भी कहेंगे, वा भी झूठी लाग्या करे। तो एक बात बता माँ, जब सारे आपके घर में सुख शांति चाहवां हैं ना, तो आप आ जावां तो उसमें के गलत बात सै? उनने भी देखनी चाहिए भाई, कड़ै के कमी सै, के गलती हो रही है, कौन गलत करण लाग रहा है। अरे, गलती मेरी होगी, वा जावै थी ना टोकूं मैं, तो लिया आवे जो कुछ ल्याणा था। हैं, इतनी बार में तू आ गया और दूणा कलेश बढ़ गया। हाँ, सही कहा है माँ। वा फिर सरचंडी हो जा रे, बोली जा रे तू उसका आगे, कोई फर्क ही कोन पड़ा उसने तो। इब कौन सा पड़ गया, फिर कौन सी मान गई, फिर भी गई। तो जाण दे, इब तो आपके घरां तो गई सै, इब न्यू तो बेरा है, वो आपका घरां जाएगी, और उनके कान खाओ, अपना तो पैंडा छूट रहा था उसते। भाई, मेरा जी नी लाग रहा बेटा। न्यू सै माँ, जी लाग जाएगा दो चार दिन में। अब किमें खाण का बना रख्या हो तो मेरे घाल दे, भूख लाग रही सै। मैं तो आज अपनी तो आ रही कोनी ठीक ठीक। तेरी ताई का तो लासी ल्याऊं, मकड़ी कढ़ी बनाऊंगी माड़ी, फिर ल्या कुछ और बनाऊं फिर। हाँ ठीक सै, बना ले माँ, भूख लाग रही कसूती। मंजीता ए। हाँ बाबू। बेटी हो ली तैयार है? बाबू, तैयार तो होने कौन सा मैं उत्ते लत्ता लेके आई थी, यो पुराना सूट पड़ा था, वो ही पहन लिया। कोई बात बता ना। के फैसला करया तने? फैसला यो है, कोई बात ना, न्यू कहा करे भाई, पानी कितना ही गाधड़ा हो भाई, किसे की तिस नहीं बुझाओगा, लेकिन आग तो बुझा ही देगा। जो काम नरमी कर देगी, वो काम गर्मी नहीं करया करे। मैं तने एक बात बताऊंगा, दिमाग तै काम ले। गर्मी करेगी ना तो अपना आपा जला बैठेगी, अपने भीतरले ने फूकेगी। दिमाग तै चाल चाल। मन्नै एक बात सोची है, सुण। के? काम कर, उड़े रह, ठाट तै रह, अपनी सासू की सारी बात मान्या कर, उसका दिल जीत ले, उन्नै काबू में कर ले। वा जिसी तन्नै बणाया चाहवै है ना, उसी हो जा तू। न्यू मत सोचिए वा तू काबू में तन्नै करण लाग रही है, न्यू समझ लिए जै है ना। एक्शन। बाबू, क्यों खामखा मन्नै उल्टी भेजण लाग रहा है? मेरा ना जी करता उत जाण का। Our new बता, वा किसी काबू में हो थी मेरे, जो अपने दोनों बेटां नै काबू में करके राख रही हो। अर मेरे तो इसे हाड़ तुड़वा दे है कि किसे के आगे बताण जो, अर बाबू बिना बात के। ए मेरी बेटी, तू मेरी पूरी बात ध्यान तै सुण ले। मैं न्यू कहूँ हूँ, तू उसके पैड़े चालेगी, उसके हिसाब तै चालेगी ना, तो वा न्यू सोचेगी अक मन्नै तू काबू में कर ली, पर असल में तन्नै वा काबू में करणी है। मेरी बात समझी? बाबू, मैं उसका कह्या में चालूंगी, उसके तो मैं उसनै कुकर काबू करूंगी? ए मेरी बेटी, सांप नै पकड़न खातर बीन बजाणी पड़्या करै ना, तो बीन बजावण में हांगे लाग्या करै। न्यूए ना है बीन बाज जा, पसीना भी आ रहा है, माथे की टुए की सब क्या नस फूल जा रहा है। हांगा तो लागेगा थोड़ा हा, लेकिन बेटा, यो ए तरीका है, तेरी सासू काबू में हो जाएगी, समझ गई? और फिर उसके पाछे तेरे घर की, तेरी रसोई की, भाई तेरी तिजोरी की, सब कहे की बात ताली जब तन्नै पकड़ा दे ना, उससे पाछे मेरी बेटी जो तन्नै खेल खेलना हो ना, वो खेल लिए। समझ गई मेरी बात? बाबू, उनकी तालियां का के करांगे आपां? तू अपनी बेटी की जिंदगी सुधार ले नै, के काटेगा उन तालियां में? ए मेरी बेटी, मेरी बात सुणे, जब घी सीधी आंगली तै ना लिकड़े ना, अर तै आडी आंगली करनी पड़्या करे है। ठीक सै, मन्नै बेरा है तेरा नेचर इसा सै कोन्या, तू दबण की तै सै कोन्या, इतना तै मैं भी जाणू हूँ। पर लेकिन इब तन्नै थोड़ा हलीमी तै, नरमाई तै काम लेणा पड़ेगा, अगर जै तन्नै या जंग जीतणी सै तै। अर मन्नै बेरा है मेरी बेटी, जीत के दिखाओगी तू इस चीज नै। अर पाछे एक बार तेरे हाथ में सत्ता आई ना, उसके पाछे तू और तेरा राज, ना कोई बीच में बोले और ना किसी की हिम्मत पड़े। आगी बात समझ में? बाबू, मन्नै ना करणा उनके घर में राज। ए बेटी, बेरा मन्नै भी है, तू उड़ै कोन्या रहणा चाहती। जब तै मन्नै यो प्लान बणाया सै, तो एक बार सब कहे नै काबू में कर ले, उसके बाद मैं तन्नै अपने आप लेण आ जाऊंगा। समझ गई मेरी बात? समझ गई बाबू। तो इब न्यू बताओ, कहण का मतलब यो सै कि इब मन्नै जाणा सै? हाँ बेटी, जा तू। ठीक सै? ठीक सै बाबू। अरे भाई तो आया ही ना है, ना तो उससे भी मिल जाए। कोई बात ना, उससे फिर फेट लिए, मैं उन्नै कह दूंगा, वो जाके तेरे तै उड़ै फेट आवैगा। ठीक सै बाबू। घणा हो गया बाबू, एक कै दे दे। कुछ ना होता, ले, ले जा, ले जा, बतेरे सैं, तेरा बाबू तो है। क्या है कि ठीक सै, मैं भाभी तै मिल लूँ, फिर चली जाऊंगी। ठीक सै बेटी, जा। अब और जरूरत सै, पैसे चाहिए होता और दो। ना बाबू, बहुत। ठीक सै बेटी, जाइयो तम, इतने मैं हुक्का पी लूँ बैठक में। ठीक सै बाबू। ठीक सै। माँ। मंजीता। माँ, राम राम। राम राम बेटा। सदा सुहागण रहो मेरी बेटी, भाई दियो, साई दियो, बूढ़ सुहागण हो। एक प्यारा पोता दे दे मन्नै, बस बेटा। ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं। न्यू बता, तू भी ठीक सै? हाँ। अच्छा, न्यू बता, तेरा बाबू, भाई, तेरी भाभी सारे ठीक ठाक थे ना बेटी? हाँ माँ, वे सारे ठीक सैं। अर मेरे तै गलती हो गई थी, तम मन्नै माफ कर दियो। मन्नै नू रूस के ना जाणा चाहिए था, जुकर मैं गई थी। बेटी, तड़के का भूल्या सांझ नै घरां आ जा ना, तो उसनै भूल्या नहीं कहा करते। अर ये छोटी मोटी बात तो बेटी हर घर में होंदी रह है। मन्नै तो बेरा था अक तेरा बाप इतना समझदार सै, वो कुछ भी गलत ना होण दे। माँ, मेरा बाबू समझदार था, जब तो आज मैं उल्टी आ गई, ना तो मन्नै तो अपना घर उजाड़ लिया था इन छोटी छोटी बातां पे। अर माँ, आगे तै मैं इसी कोई गलती ना करूँ, अर थारी सेवा में भी कोई कमी ना होण दूँ। तम खाट बैठे बैठे बताई जियो, मैं सारा काम अपने आप कर लूँगी माँ। ए मंजीता, बस तू वोए बात सै, अक बोल में बोल मिला के राखी बेटी। तन्नै, मन्नै तो वा भी न्यू बेटी की ढाल राखी थी, मखा एक बेटी घाली है, दो बेटी आवेंगी। पर बेटी, थोड़ा सोच का फर्क हो जाए, कोई बात ना, इब तन्नै अपनी गलती का एहसास हो गया ना, तो इसतै बड़ी और कोई बात नहीं। मन्नै तो माफ पहले भी कर राखी थी, अर ले तू और कह तो और कर दी बेटी, मेरे मन में कोई मैल नहीं तेरे लिए, ठीक है? ठीक सै माँ। इब न्यू बता। थारा बेटा कित जा रहा है? जा रहा होगा घेर कानी। न्यू बता, ठंडा ले आऊं दुकान पर तै, अक चा पियोगी? ना माँ, तम बूढ़े हो रहे सो, चा बना दूंगी, चा सही काम करेगी। और वो भी हार रहे होगे काम कर कर, अर ये बचोड़ काम मैं अपने आप कर लूंगी। मेरा के जी लाग रहा था मंजीता? कोई ना माँ, मैं इब आगी, इब लाग जाएगा जी। ठीक सै तो। हाँ, तम बैठो, मैं चाय बना ले। माड़ी सरका दूं झाड़ू? ना माँ, मैं अपने आप कर लूंगी, चलो तुम। पाँख सी पाटी रह थी, कदे घेर में कदे घरां, पां पे भी सोई आगी। माई। हाँ बेटी। लो, रोटी खा लो। पहले तू खा ले। माँ, तम खाओ पहले, मैं फिर खा लूंगी। अर थारी खातर मैंने भिंडी की सब्जी बनाई सै। ये तन्ने बेरा, हमने तो या घणी पसंद है। जब्बे तो मैंने बनाई सै के मेरी माँ ने घणी पसंद सै। हम तो माँ बेटा न्यूए कदे चटनी तै अर कदे, घाल ल्यान्दी बेटी, तू भी खा ले। माँ, खा लूंगी, थारा बेटा आ जा है, पहले उसने घाल के दे दूंगी, फिर खा लूंगी। ठीक सै, ले। ले, प्रदीप आ गया। थारी कौन सी? ले प्रदीप, तू खा ले बेटा रोटी। खा ले माँ, खा ले। ले तू खा पहले, मैं फिर खा लूंगी। ए माँ, खा ले ना। माँ, पहले बड्डा आदमी खाया करै रोटी, आप भी किसी बात करण लाग रहे हो? अच्छा, हाँ जी, राम कुकर बरस रहा माँ? छोरे। के बात है? राजी कोनी म्हारा सासू बहुआं का प्यार देख के? हर तो ठीक सै, देखिए कि दाल में काला लाग गया मन्ने तो। है गाडण जोगे, इसी बात नहीं कहा करदे। ले मैं तो बेटी तन्ने बेरा है। मतलब मैं माँ की सेवा ना कर सकती के? अक रोटी पर धर के खाया करूं। ले फेर ए खाऊंगी कदे ही, फेर थाम सींग उलझा ल्यो। न्यू मत बोलै। माँ, इब ना लड़ूं, इतनी बावली ना रह रही मैं। चलो, हे परमात्मा, सद्बुद्धि तो दी, तोली आएगी। तन्ने कद आवेगी? मन्ने तो आ री सै माँ, मैं तो न्यू देखूं, राम सै। और राम सै क्यों नहीं? तावली ए सुन ली, राम नहीं। किसी बात करण लाग रहे हो? राम ना होता तो हम कित होते भाई? मन्ने लागे तो कोन्या या बदल जाएगी, सेवा करेगी या तेरी। रहण दो बेटा। मारण में तो कसर तमने भी कोन छोड़ी। तो तू काम ऐसे करया करदी पिटण आले, और के करदा मैं? ठीक सै, आगे कोन करूं, होगी गलती। फिर या इतनी सुथरी शिक्षा दी किसने तेरे ती? बाबू ने दी है, और कौन दे था? तन्ने बेरा कोन्या, तेरा सुसरा कितना समझदार सै। किमे घणा ही समझदार सै ना। अपनी बेबे आ जा, मान ले कहा सुनी में, हम तो ना छोड़ के आवां, न्यू सोचांगे अगले नै आण दे, पूछांगे म्हारी छोरी का के कसूर सै। बेटा, यू उसने छोटा काम ना करया, इज्जत का काम करया है। यह बात तो अक जो अपनी बेटी पुचकार के घाल दी। यह बात तो सही कहे माँ, काम तो इज्जत आला ही करया। हाँ माँ, थारा बेटा तो लेण भी ना गया और मेरे हिसाब तै ना यो जावे। जब तू अपने आप गई थी तो मैं तन्ने लेण कुकर चला जांदा। अच्छा, रूस्योड़ ने मनावे नहीं और पाट्योड़ ने समारे नहीं, तो वो तो गया बेकार। तम तो मना के ना लेके आओ ए। मैं तो ज्ञान की बात भी सीख के आ रही है माँ। तू भी सीख ले इस तै। Our new कर, जाकर रोटी खा ले, रोटी हो रही है। माँ, कती ए बावली लगा रहा है कि कती ए ज्ञान ना था मेरे में। ज्ञान तो और तो ये बातें कोनी हो। ज्ञान तो बतेरा था। मार मार खत्म कर दिया, नू कह दो ना सीधी सीधी। तो ईब के मन्ने के कहा करती? तू इस तरह बोलण लाग रही है। वा तो ठीक बोल रहा है, तेरी बुद्धि मेरे नै क्यां तै मोटी हो रही है, तेरे समझ में ना बात आंदी। अच्छा ठीक सै, कर लिया काम? समझदा ए नी बात नै। बना ली? हाँ। हैं? माँ तै दे दी ना। अब देखण लाग रही। मेरे से होते लग जाए। जा उड़े खा ले। हैं? भीतरे खा ले जाकर ना। फेर बहाना टोहवै है न्यू नी, अगले भैया अपना आगी सुथरा ढाल रही तो सुथरा ढाल रह लिया। देख, इस चादर का भी की हाल बना रखा सै। बताओ, के बताओ थे? रोटी तो ल्याण कोन दी। नू बता। हाँ, बूझो जी। तू इतनी समझदारी वाली बात कित तै लेके आई है, हैं? मैं बावली कद थी? तम चुम बोल्या करते, तो मैं तमने छोर में बोल पड़या करती। और लड़ाई तो मेरी माँ की गैल थी, थारी गैल कद थी? अरे तो मेरी गैल तो आपे होणी थी, जब माँ की गैल करे है तू, मैं के माँ तै न्यारा हूँ? तो जब तो मेरे समझ में आ गई, मैंने माँ गैल लड़ना छोड़ दिया और मेरे समझ में आई, जब मैं उल्टी आ गई। चाले हो गए भाई, तू तो पहलां तै घणी ए बदल रही है, तेरे हाव भाव बदल गए, वो बातें कोन रही, नुए कोन लगदा तू पहल रही सै। के बात, तमने मेरी देही तोड़न में सुआद आव सै के? जुड़वा सो नहीं सै तेरी कोई, कदे बदल गई हैगी हो तामी। पहचान ले बे तो दाऊं, कदे आ रही हो रे कोई, माँ ने कोनी पहचानी हो। अरे के बेरा पाटा है। सही कहूँ सूं, मेरी माँ ने मैं एक जामी थी, मेरी डिटो कॉपी कोनी मिले कित्ते भी। मैं तो नू सोच्या करदा, मखा ये आपकी छोरी ने तो नू राखे हैं, पलकां पर जमा काम कोनी करण दे। अर थारा वा बहू आ रही है सुमित के, उस पर तामी सारा दिन पीड़ के काम करवाओ। खुद सी फड़ी फुड़वा ली उस पे, एक बार जाके देख, जे तेरा गट्टा नै नहीं जांगड़ दे तो। या तो मेरा बाबू नै समझा दी, मेरै जब समझ में आ गई ना उसनै तो। तमनै बतावे है तो। बतावे के, जिसी तमी करोगे उसी अगली सीखेगी। क्यों, वा के सीखे? और के? ये बेरा नी कुकर थारे में इतनी समझदारी वाले जाम रहे हैं। मेरा बाबू खराब कर था। खराब वाली बात के है? मैं तो ऊं बताऊं हूं तमने। ना, कहण का मतलब के हमारा घर खराब कर था, इब लड़ाई करके राजी हो गए? अरे ना, मेरा तो ब्योंत कोनी लड़ाई करने का। मैं तो बड़ी मुश्किल तै नू शुक्र मनाऊं सूं, हे भगवान, इसमें सद्बुद्धि दे दी, वाहे बहुत सै। इसा शुक्र मनावे नै तो घर कुण बेरा ना बिसरावे। लेण तो जाणा आदमी नै दूर रहा, आई हुई नै भी नू कहे। तू नू बता दे, मन्ने पूछ के गई थी के? तू फिर वाहे बात आगे अड़ा दे है। तो मैं तो बाजार में जाऊं थी, आराम तै जाण दे, बता मैं क्यों जाऊं ये करने? तो बहू बेटी एकली थोड़ी ना जाया करे बाजार में, माँ नै ले जा रे, जाणा ए था तो। क्यों? और के? थारे के पायां कै मेहंदी लाग रही थी, अरे दूसरे दिन मन्ने पीट दिया करते, अरे नू कहे बाजार में क्यों एकली जाओ थी? तू के आण दे किसे की बात नै ऊपर, ज्ञान की बात तो के ले आई दो चार। ठीक सै, आगा तै जुकर कहोगे ना, नू कर लूंगी, जिसकी गैल कहोगे उसकी गैल चली जाऊंगी, तब मत लेके जाइयो पर। भाई, तेरे में तो सच्ची में ही घणा बदलाव आ रहा है। मन्ने तो नू सोच हो रहा है, तू वही पहलड़ी सै कोन्या, राह में बदल तो नहीं लिए किसी नै। दाऊ देख लियो, इब रोटी दे दूं, उरे रहूंगी। मेरा तो तेरी बातां तै ही पेट भर गया, साची बताऊं तो। नुए कोन जी करदा कि रोटी भी खाणी सै। स्याणा तो एक काम करियो, बात तो मैं तड़के तै ले सांझ तक करिए जाऊंगी, तुम इन्ने तै पेट भर लियो, रोटियां की टाळा करो आज। ठीक सै, तो तू मेरे धोरे बैठी रह, आज बातां तै ही पेट भरना है। काम तो मन्ने ही करना है, मेरा बाबू आण के कोन करे। आ गया भाई दिमाग तेरे में तो, वाकई में सुधार आ रहा है। ठीक सै, तो इसे बात पर रोटी खा लिया। ना लागी भूख। भाई, जब तू ही सुधर गई तो मन्ने तो थोड़ा बदलाव करना पड़ेगा। मंजीता बेटी, इब और तन्ने उसकी जरूरत सै आराम की। माँ, मेरा घणा ही आराम सै और मेरा इसा जी करे सै कि इब तो मैं भाज भाज काम कर लूँ। ना ना, मैं क्या खातर हूँ? तेरा इतना दाऊं आराम नहीं होंदा, इतना कोन्या उठण दूं तन्ने खाट पर तै बेटी। किसी बात करो सो, मेरी या जिंदगी थारी तो देई देन सै, जै तम खून ना दोए तो मैं के आज बचूं है? अर ऊपर तै मन्ने तो बेरा ना माँ की सेवा करी कि ना, पर माँ ने अपनी बेटी की खूब सेवा करी। इसी तो किस्से की सासू किस्से की कोना करे। बेटी, ऊपरले की दया है सारी, कई बार अपने का खून ना मिलता, हैं? अर तेरा मेरा मिल गया, तो न्यू बता जी, मेरे बालकां के मेरा खून नहीं काम आओगा तो मेरा जीना किस काम का है, हैं? जरूरत पड़गी तो। ना माँ। बच गई तू। मैं तो तमने सासू गलत मान्या करती, तम तो माँ तै भी बढ़ के सो। इतना प्यार तो शायद एक माँ भी ना दे सके अपनी बेटी ने, जितना तम मन्ने द्यो सो। बेटी, ना तो सासू गलत होंदी अर ना बहू होंदी, सिर्फ एक सोच का फर्क है यो। सही कह सै माँ, अर सोच तो अपने हाथ में हो सै, अपनी सोच ने जुकर बदलो, वा जब्बे बदल जा सै। सही बात सै। अर मन्ने तो कदे बहू मानी ए कोन्या बेटी, तेरी जिठानी भी नू ना मानी थी बहू, अर ना तू। वो यूं नू कहा करां, एक टाइम का कुछ नहीं बेरा लागदा। मेरे खुद में घमंड था, अर दूसरा मेरे उसकी पूजा आली बात भी चुभ्या करती कि देख, या बेरा ना किसी सै, माँ ए गलत होगी, क्योंकि मेरे मन में खुद नू थी कि सासू तो सासू ए हो सै, वा कदे माँ ना बन सकती। तो मन्ने नू लाग्या करता, पूजा में कोई कमी कोनी, माँ गलत सै। जब पूजा न्यारी होई सै, तो मैं भी न्यारी होके रहूँ। कोई बात ना बेटी, पुरानी बातां ना, अच्छा, ये छोड़ दो। होता नहीं। लेटी रह। बैठ जाऊँ। तू जमा वो ना बना है। ठीक होगी तो इब मैं, पहले तो बहुत आराम है। माए, बस ने। इब तो इसका ऐसा जी करा है, अक भाज भाज का सारा काम कर ल्यूं। न्यू कहा, हाथ लत्ते धो द्यूं तो ऐसा जी करा है। माँ करण भी दे। कर लिए, तन्ने करना है। और आराम कर ले, फिर तन्ने करना है ये काम है। फिर हांडा की न्यू कहे, मेरे हाथ दुखे हैं, मेरे पाँव दुखे हैं। इब नू बता बेटी, हारी बीमारी मैं नहीं करूंगी तो फिर मैं कद काम आऊंगी मंजीता? आदमी खाट मां तै ना खड़ा हुआ ना, इतने वो बीमार रहे सै। ना भाई, यार तो कोई न्यू कह दे सो जा, तो मैं ही सो जा। हाँ, तू तो सो जा। तो देखा सै मैंने। फिर? कि मैं दो काम का हाथ ना लगवा दियो, माँ के गैल सो जाओ पहले। तो मैं ये कपड़े धोने लग जाके न्यू बता दे। ए भाई, मैं तो आपे कर लूंगी, तो हम बहस्या ना करो, धोरे बैठ जाए। बहस देखो नहीं माँ। सीता, बेटी। बाबू राम राम। राम राम, राम राम। राम राम चौधरी साहब। राम राम। ठीक सो? ए, तू क्यों उठ ली मंजीता? माँ कोई नहीं। जा ठा ले अपना बैग। बैग? हाँ। क्यों बाबू? बैग। क्या था बाबू? यू के कह रहे हो? बेटा? यू के कह रहे हो चौधरी साहब? बाबू, मैं कोन्या जाऊं कित्ते। क्यों बेटी, तेरै याद कोन्या मन्नै के कही थी तेरे ती? अर तन्नै कही थी मेरे ती के बाबू, इतने दिन बाद इस दिन इस तारीख नै मन्नै लेण आ जाइए, याद कर। अर चाल मेरी गेल्या हो ले। बाबू, वो टेम और था जब मन्नै या बात कही थी, पर इब ना जाणा मन्नै कित्ते। कौन से टाइम की बात कर रहा है तू, मंजीता? तू तो बेटा बोले मत ना बीच में, ठीक सै? मैं सारी जाणू हूँ, मैं नहीं बोलता ना, इतना चुप सूं। के बाबू, कद्दे भी ताली एक हाथ तै ना बाज्या करै, गलती इनकी एकला की ना थी। बेटी, मन्नै भी बराबर की कर राखी थी। घणी ज्ञान मत दे इब तू मन्नै, ठीक सै? मैं कोए चाबी आला खिलौना कोन्या अक चाबी भर दी, जड़ै जाके डटेगा उड़ै जाके फेर चाबी भर दी, जड़ै चाहे उड़ै चलाया। बात सुण, खबरदार सै, घणी मत बोले, तेरा नौकर नहीं हूँ, तेरा बाप सूं। तन्नै जो कही थी, वा सारी मानी मन्नै। आज मैं जो कहूंगा, तन्नै सारी माननी पड़ेगी। बोल बाली, अपणा झोला झंडा ठा अर मेरी गेल्या हो ले। अरे न्यू पिटण कुटण खातर दे अर हाड तोड़वावण खातर थोड़ी पटक राखी है मन्नै तू अड़ै। चौधरी साहब, इब कौन सी गलती होगी म्हारे पै? ना, गलती के होगी? मेरी छोरी नै फोन करया मेरे धोरै, मन्नै इसके देखे, इसके हाथां पै लील थे, तम मेरी छोरी कै मारो हो, पीटो हो, इन्नै दुत्कारो हो, तंग राखो हो। मैं अत्याचार करणिया के घर नै क्यूकर छोड़ दूंगा मेरी बेटी नै? रुक जा नै। ना बेटी। तन्नै बेरा सै, आज मन्नै बीमार होई नै 10 दिन हो गए थे। मेरी जान मेरी सासू नै बचाई सै। ये तो के बचाई सै? और ना बचावेंगे तो ये और कौन बचावेगा? इन्नै बेरा कोन्या तेरै किमे हो गया तो सारे नै जेल में घिसवा दूंगा। बस बाबू, कोन्या जाऊं मैं। ये के बोलण लाग रही है तू? सोच समझ के बोल, मैं तेरा बाप सूं। बाप सै जब मैं कहूं सूं कि तू मेरा बाप सै अर मेरी मानेगा। अच्छा, यो तेरा फैसला, आखिरी फैसला सै ना? हाँ बाबू। नहीं जा? ना। मैं जा फिर? हाँ। समझ में आ गई? आ गई बाबू। उस दिन क्यों ना आई फिर तेरे समझ में, जिस दिन आई थी तू? बात सुण ले, ये सारी बात मन्नै बहुत अच्छी तरियां बेरा था, अर किसकी कमी सै अर किसकी गलती सै। मेरी अर चौधरण की बहुत पहले तै बात होती लाग रही है। जिस दिन तू घर आई थी ना, उससे पहली रात भी इनका फोन आया था अर सारी बात बताई थी। जब हमनै न्यू सोची थी, तेरी क्यूकर अकल ठिकाणै लाणी है, इस बटेऊ जिसा बटेऊ नहीं होणा है कि धरती के तख्ते पै हाथ पै दिवा लेगा, टोहलेगा ना कोई, जब भी नहीं पावेगा। तो बाबू, आ गई मेरे समझ में। आ गई मेरे समझ में। अपणे घर नै बसा, तन्नै तो न्यू बेरा है, बाबू आप संभाल लेगा, छोटी बात होते हैं। ले यार, उड़ै नै ठा कै उड़ै भाज आओ, तन्नै शर्म आणी चाहिए, अपणा घर बसा नै। बाबू। हमनै तो चौधरी साहब म्हारे पां तले की धरती काढ दी थी एकदम तै। एक बात बताऊं चौधरी, मन्नै अपणी बेटी की कदे भी मेर नहीं ली है, आपनै बेरा है, मन्नै इसको कदे नाजायज सिर पै नहीं चढ़ाया, पर लेकिन यो आपका अर मेरा जो खेल था ना, यो करणा जरूरी था, मेरी छोरी के दिमाग में भेजे में बात बाड़न खातर। बाबू, खेल था? खेल था, नाटक था यो। अर यो मेरा अर चौधरण के बीच का दोनों का खेल था, जिसका बटेऊ नै भी नहीं बेरा था इतनी। भी बेरा था। बेरा तो था, पर जो तेरे पापा नै इब या दिखाई, मेरे तो दिमाग की सब कुछ न्यू हो गया, माँ खत्म हो गया सब कुछ। चौधरण तो घबरा गई ना, चौधरण न्यू सोची अक ले साची मैं तो छो मारया है। अच्छा, एक काम करै। मखा इन्नै तो म्हारी बात पर गौर ए ना करी। ना, गौर क्यों ना करूंगा चौधरी, मैं एक बात बताऊं, मैं छोरी आला सूं, छोरी आला हमेशा हाथ जोड़ कर रहा करै, अर आपकी ना मानांगे तो किसकी मानांगे बेटा? बाबू, एक बात और है ना। हाँ। आई है उदन तै इसमें भी घणा ही फर्क नजर आवै है। बेटी, इब तन्नै अपणे मुंह तै कही है ना, अक तेरी सासू नै तेरी कितनी सेवा करी है, खून भी दिया है, सारे काम सै ना, अर तै इसनै ना अपणी माँ मान के चाल, जब जाके सुखी पावेगी मेरी बेटी। मन्नै बेरा सै, इननै मेरी जान बचाई सै। मेरा फर्ज बणै सै कि मैं भी इनकी सेवा करूं अर आगे तै इननै कोई दुख कोना होण दूं। मेरे मन में बाबू फर्क आ गया था कि अगर मेरी जेठाणी न्यारी होके रहवै है तो मैं भी न्यारी होके रहूं, पर मन्नै कदे नू ना सोची कि जब बेटा नै बहू आते ए माँ बाप तै न्यारे कर देंगी तो उननै माँ बाप नै भी बुढ़ापे का सहारा चाहिए। गलती होगी बाबू। कोई ना बेटी, देख्या, इब तू कितनी स्याणी स्याणी बात न्यू कती न्यू जमा तोल तोल के बात मुंह तै काढण लाग रही है। देख कितनी अच्छी लागै है तू मन्नै, अच्छी पहले भी लाग्या करती, पर तेरे पैड़े अच्छे नहीं थे। इब के तू किसे नै पढ़ा दिया, कोई मास्टर तन्नै ट्यूशन दे के चला गया, बखत सिखा दिया करै आदमी नै, दुख सुख सारी चीज आदमी के ऊपर के लिकड़्या रहै, मां के लिकड़्या रहै, बराबर के नहीं लिकड़्या रहै। बाबू, इब समझ में आ गई ना? किमे तो बखत सिखा दिया करै, अर किमे मेरा घर तो मेरे बाप नै बसाया सै। बेटी, कोई बात ना, या तेरी माँ तो ही फालतू है, तेरी धर्म की माँ, इसका ही बहुत बड़ा योगदान है। तेरे जो दिमाग में बुद्धि आई है ना आज, या सारी की सारी तेरी सासू या जो माँ खड़ी है ना, इसकी मेहनत का फल है। सब तै बड़ा उपकार तो थामनै करया है। अक जो या रूस के चली गई, अर या समझा के नै घाल दी, अर ये दोनों घर बसे रह गए। थारी भी इज्जत रहेगी अर म्हारी भी राख दी। बस जी, राखां, क्यों ना। बहू कोन्या, मेरी बेटी सै। ठीक है। इब ताऊ जी नै अर जीजी नै भी ले आइयो, कट्ठे रह लेंगे, वा भी समझ जावेगी। हाँ, क्यों ना ले आवांगे। ना, ठीक बात है जी, ले आओ। चौधरी साहब। बैठो, मैं चाय बना दूं। बेटी, चाय वाय मैं पीऊंगा नहीं। हाँ, बैठ लूंगा 10 घड़ी। बतला ले अपने बाबू तै, मैं ले आऊं। ना माँ, मैं बना दूंगी, मैं ठीक सूं। तू बैठ। ए, बैठ जा तू। तू ठीक कोन्या। अर देखे चौधरी, आप भी बैठ जाओ सै। मैं चाह कती ना पीऊँ, आपने बेरा है। चाह पा ना, ना। बाबू, किसे काम करण लाग रहे हो? सासू मेरी खड़ी है, मैं खाट पे बिठा ली। हाँ, तो कोई बात ना, मन्ने तो सासू ती भीतरी ती बैठण की कही, अगली ना बैठती तो बता मैं के करूँ। तेरे बाबू तो